संगवारी हो, ए डहर ताबड़तोड़ देख सकथो, एकदम फोटो खींचे चलत हवे। ए डहर नेहा। ए लोधी साड़ी कथे। हाँ। अउ ए दे डहर नेहा, खतरनाक। लेवन ता हो कैसे? ए दे हमर देविका बहिनी, छोटी मौसी, अउ ए दे। सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत है सचिन वर्मा ब्लॉग चैनल में। उम्मीद करत हो संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, देख सकथो अभी सुबह के बेरा हवे संगवारी हो। ये देख सकथो घाम उग गे हवे, अउ अभी ये देख नेहा कैसे करत हवे, का करत हस वो? हैं? ये फोटो फोड़त हे। वो अभी नहीं मारे? हाँ। कहीं है? वो हाथ बड़े जन हुआ दादा। जय। मार दिया एक ठन और। ना दादा। मार जाई ना फिकर। करूँ। अभी सो उठो मैं तो। कहीं है? हम अभी सब्जी बेच के आ गए मैं वहाँ। आना, आना, वहाँ दे, वहाँ लुकावत हे। पेपर है का आज ओकर? पेपर है का ओकर? अरे। ए डहर नेहा बहिन, ए तन्नू बहिनी संगवारी हो, ए दे, ए दे। ए दोनों बहिनी। जाओ करू तुमन। हाँ। हाँ। काय साग है ने दादी का? काय साग है? पालक भाजी। एम पानी वानी डालथे कि नहीं डाले? डालथे। अउ भात चूर गे? नहीं चूरे? वाह। खाबो दादा, हमला भूख लगा है। जान चालू। मैं उही डहर जात रहूं तो देखे हूं। दो ठन दूसरी से। हैं? लकड़ी में घुसरिस। एखर मामा मन डहर। नहीं पियो मैं चाय। आ ले। जाओ। ओ, आइहा दिस हे। ओ, का, आलू वाले। 5 रुपया दी। ते कैसे करथस? हैं? ते कैसे करथस? कहाँ के? क्या दिख रहे करके? अभी शादी शुरू है, काली जा रही है, शादी शुरू। काय का नाम से? काय का नाम से? रोशनी। अउ रोशनी संग कौशल की जोड़ी। दू झन के हो। आहा, त अब्बड़ अकन कारड आ गे। संगवारी हो, मैं आ जावत हवं छुईक डाहन पेट्रोल बर। हमर ओ वाले गाड़ी के पेट्रोल खतम हो गए संगवारी हो, तेकर सेती मैं मामा गाड़ी धर के जावत, देख सकथो छुईक डाहन पेट्रोल बर। अउ डब्बा धरे हो संगवारी हो, ओ मैं पेट्रोल लानहूं मैं हा। अउ अभी पहला गेर में गाड़ी ह भर की बाजत वीडियो बनावत, तेकर सेती। अउ संगवारी हो, ए डहर दबिका काय काम बुता करत हबे, काय जय कर जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अभी काय करत? ते जान दे, नहीं जान। गहूं टुटरी कुचरा हो ना। आहा, इतना सारा निकले संगवारी हो गहूं में। त खेत के नहीं, कहाँ के रही? मिंजवात रहे तब निकलत इसमें। तो हमर काम ला बढ़ाए बर ना माँ। बने जोर जोर से कुचर। ये दम लगा के, जोर लगा के, जोर लगा के, ऐसा। कुचरते छाव ना माँ अभी। कुचर ना तो। पूरा चना ल कुचरी। हो। तै तो माँ दइहा हो जी हो। गहूं तो एकदम पिचकोला जी पूरा। माँ देख तो। ये दे संगवारी हो, ये हो गए कुचर कुचरी के राइट, देख सकथो ये दतना पान। अब मैं कुचरू ना हो, हैं? एक कन कुचरू। वाह, हट त हट। वाह, एकदम पुण्य कमाथस। हो गए तो। बूता करा दिख नहीं रहा तेरे को। हाँ, खूब ले करत हो, देखे ना, वो भी कुचरा संगवारी हो। त का 10 में कुचर, हाँ। मामा, मैं कुचरे हूँ। का दे कुचरे? मिला। वो एक कन ला एक सुपा कुचर लेते। हाँ, चना कुचरे हूँ। मामा चना बेचे गे। बोल, बता, बता। कहाँ? कतना दम लगत हे, मैं जानहूँ। मोर दुख ल मैं जानहूँ। कुछ दुख नहीं है। का दुख ल बता दे। मैया, काय करत हस? चना फूनत। माँ, के बजे के उठे हस? का करबे, 4 बजे रात कन उठे हंव। ए दे, पठउआ में छत में रिहिस हवे, इहे मन ह, जेती कुर्सी मन ह, पानी कारण चल देख ना ता। रपोट के लाने हवन, हैं? तेला 4 बजे रात कन के फूनत रहे हवं। अब वो सबो ला इहे कर ले, त सब्जी बेचे बर गे हंव। अउ सब्जी बेच के आ, ते फेर चिरो बरो परे, तेला फेर इहे करे हंव। बुता बुता। बुता बुता। दिन भर नहीं सिराय। एक पूरी गहूं माड़े हे, तेला कुचरहूं ओजवार। अउ अलहोरे हे, ते चना गुठरी अउ माड़े हे, तेला अउ कुचरहूं। ले बता। काय करबे? कतेक बुता करंव, बाहा बाहा पिराथे घलोक मोरो। पूरा समोसा पार्टी हे, पांच ठन हे। देख, नेहा के बांटा, नेहा, ये मोर बांटा एक ठन, एक एक ठन, ये दे चटनी। देख, ये दे, मामा के। ए दे मोर संगवारी हो, सो उठ के गे हो समोसा आने। दे दे, मसालादार चटनी, मिर्चा नहीं जोरे हे, ए दे मिर्चा हे दू ठन। दे, हम खड़े लिखा। नेहा कोला चटनी, कैसन तेल ह दिखथे गा? ऊपर में माड़ जाथे गा। त चुचू नहीं रही। ए, मैं मोर बारी। सापेल दे दिस। अउ ते हैं वो, ते हैं। ए दे, मामा दहेले चालू कर दे। अउ नहीं हे, मिर्चा, मिर्चा। देन ता। ले ले दादा, मिर्चा खवैया होए। ये। अरे डांट रे। चुप्पू नहीं लगत। चुप्पू। मोला मिक्सचर, मिर्चा खाओ, चुप्पू लगत। मत देबे कोनो ला, ते हमा संगवारी हो, ए डहर ताबड़तोड़ देख सकथो, एकदम फोटो खींचे चलत हवे। संगवारी हो, ए वाला गाना मांगत दे। ए डहर नेहा। हम लोधी साड़ी पहने संगवारी हो, हमन कैसे लगत हे? ए लोधी साड़ी कथे? तै लोधी साड़ी खेलत रही। हाँ। तब नहीं हमन कैसे? अउ ए दे डहर नेहा, खतरनाक। लेवन ता हो कैसे? ए दे हमर दविका बहिनी, छोटी मौसी, अउ ए दे। अरे नेहा, आज कैसन जल्दी मांजल धर लेस? वाह, आन दिन 3:30 बजे मांज डरत रहूं, आज एकदम देरी हो। मंदिर गे रहूं। कहाँ, काय बर हो? काय बर? उपास। ते? उपास रे? नहीं, मैं उपास। तबे कहा ते उपास रहिते त समोसा काबर खा रहे सब? मैं नहीं उपास। कहा ते 5:12 हो गए, मैं अभी सो उठ के उठा। 5 बजे? आज तुमन नहीं सो होगा? आज अच्छा सोवत रहूं, आज अभी संगवारी हो, मैं अभी 5 बजे सो उठ के उठा था। आज मोर नींद पर गे रही ज्यादा। अब आज इमन नहीं सोए। उही काय कहिथे रे? उही, उही। हाँ? दिया जला के। काय पीतल के धुन काय? तांबा। अउ जलाथो दिया उही। काबर? अउ संगवारी हो, ए दे हमर घर नेहा बहिनी काम चालू। कैसे हो? अभी मांजे से बाहर एक चालू। है नहीं का? काला? मैं वीडियो देख। वीडियो नो हे वो। हाँ, संगवारी हो, जो यूट्यूब में बैकग्राउंड फोटो डलाथे ना फैमिली वाले, वो ऐसे बैनर में, ओला आज मैं बना डाले हूँ संगवारी हो। मैं फोटो हवे मोर, नेहा, तन्नू और देविका के हवे। देखो संगवारी हो, दोनों दोनों हाथ फिर से पानी भर के, वो अपन घर डहर हे, अपन घर डहर। गरुन नहीं लगे हो? नहीं। गरुन बड़े बड़े। ए दे संगवारी हो, पूरा चाउर धोई, चाउर धो धुआ हो गए रेडी। अब रांधी अउ खाबो अपन मन सांझ कन खाबो। ए दे हमर देविका बहिनी, ये देख सकते हो, ए दे इही धोए हवे चाउर ला। त ए इही तिही रांधथस, तिही रांधथस पूरा। अउ ए ह मांजथे धोथे, बारथे झारथे अउ पानी भरथे, अब बीचे भरिस हे। अउ काम धाम बचेच हे। चल, कैसे करूँ? फोरन दूँ मैं? फोरन दूँ? का, कौचुल लो? ए भात ये करे का? अउ जात हे पानी भरे। सुन ना, ब्लॉग ला खतम कर दे। गऊ। जा ना, आ ना तो ते। ए संगवारी हो, रसोई घर के हथियार यही है, कलछुल हथियार। एखर से पूरा खाना वाना रांधे काम होथे। इसको इसमें ऐसे रख दो, उसके बाद इसको खोएगा और सब काम खतम। संगवारी, हमर दुआरी में झगड़ा जम गे, ताबड़तोड़ वहा दे, बसवा मन के छेल्ला हो गे। वह संगवारी हो, फिर से दो खे पान रिस। अउ देविका, चल ब्लॉग ला आज खतम करत हन। कर देन आज के गऊ धुनो बनाए के मन। गऊ मत कहाय कर। का बर? कैसे लगथे गऊ के? अब नेहा ल पूछथन काय गऊ? नेहा ल। कैसे नेहा? ब्लॉग ला खतम कर। ता खेती लावा। ता संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खतम करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही। अउ आप मन सोचत हो मोर ए मेर के चैन ह, चांदी के चैन ह, 5000 करोड़ के कहाँ चल दिस? ओ दिन गाँव गे रहूं त नहीं गवाई। ओ दिन बांधा म गे रहूं ना संगवारी हो। गाँव ला रहूं त इसे बांधा म फोटो खिंचवाऊं तब इसे तान कूदे हो ना बांधा तान गंवा गे। का दुख ल बताबे, 5 करोड़ के है। ता संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही पास खतम करत हन। काली जुवार आप मन ला फिर से एक नया ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ हो। जाओ पानी भरबे। जाओ ना, ए दे।